अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना। छत्तीसगढ़ के हैंडसम, पूरे मन के टेंशन, छत्तीसगढ़ के हैंडसम, पूरे मन के तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, हाँ लुट गए। आप मन ल का लागिस, ए बेचारा के हाथ कइसे टूटिस होही? चला देखथन ए वीडियो ल हमन शुरू से। तोर नाव के कोका कोला बेबी, पी लो थोड़ा थोड़ा। आज साला एको झन टूरा नइ आत हे, कोनो नइ दिखत हे। कोनो आते त लव लेटर ला देहे बोलते यार। कोनो दिखते नहीं यार। का ट्रैक्टर फंस गे? तुमन ल के बार चेताए रहे यार, ओती झन बोजिहा, झन बोजिहा, ओइच कोत बोज दे। अभी नया ले रहे ट्रैक्टर ल, 5 साल होए रही साले ल। ए दादा, ये तो बकरा आगे रे। मैं कहत हंव साले ल लव लेटर ल देहे बर। आन दे, आन दे, आन दे। बुलडोजर मंगाबे, बुलडोजर के पैसा ल तो बाप देही बे। अबे, एती आना। चुप हे। आना भाई, थोकन रे। जल्दी बता, जल्दी, मोर ट्रैक्टर फंस गे, मैं बहुत टेंशन में। हाँ, हाँ बे, कहाँ हस? ए लेटर ल मोर गर्लफ्रेंड ल दे देते भाई। का चक्का पहुँचाना हे? चक्का ल नहीं भाई, ये लेटर ल देना हे रे, लेटर ल। तोला नो हे बे। दे देबे न भाई, ओती जात हे त रे, दे देबे भाई, दे देबे। काला दहा बे? ओ ठुठुआ राम के टूरी ला यार। कोन ठुठुआ राम? त ओ ठुठुआ राम ला नहीं जानच यार, भगवा रंग के पगड़ी बांधे रथे, पगला निपोर हे। दे भाई, दे दिहा, तोरो काम का बबी दे। दे देबे, आय भाई। हाँ। बने सटक गे का रे? आगे भी जेसीबी बोलवाज बोलाही का रे? ले चल, मैं भेजत हंव। दे ठुठुआ राम का रे? बिक्कट गर्मी भैया, 10-12 ठे पेप्सी पी डारे हंव, तभो साला गर्मी भागते नहीं हे। तैं ठुठुआ राम अस काय गा? हाँ। दे दे, चिट्ठी दे। कोने दे हे? वो कोला राम हे। कोला राम? कोन कोला राम यार? वो दे, वो डहार बैठे हे, लाल कलर के टी शर्ट में। पहुंच गे रे। चिट्ठी दे साले। I love you my dear जानू घुरवा बाई। मैं वो दिन तुम्हारे घर तरफ गया था तो तुम्हारे दादा तुम्हारे मुहटा में फसकरा के बैठा था और मुझे गुर्री गुर्री निहार रहा था। मैं तुम्हें जो गिफ्ट में गमछा दिया था उसको अपने बाप को दे दिए हो क्या? दिन भर धरा रहता है और वो गमछा पर नहाता है। तुम्हारे बाप मुझे एक नंबर खड़ूस खर्रोघा जैसे दिखता है। हे भगवान, मेरे चक्कर को तुम्हारे दादा ना जान पाए, मेरे गोड़ हाथ को तोड़ देगा। तुम्हारे दादा एक नंबर के कंजूस साला, तालाब नहाए जाता है तो साबुन नहीं लगाता। साले टोनहा मुँह के टूरा के अतेक हिम्मत रे। साले के दोनों गोड़ ला टोर के ओकर हाथ में धरा दहूं। साले का समझथे मोला? जानत नहीं अभी ठुठुआ राम ला। साले के आज दोनों गोड़ ला ठुठुआ नहीं कर रहे ना, मोरो नाम ठुठुआ राम नहीं है। मिलो ना तुम तो दिल घबराए। डीजे सीके। कइसे तैं कोला राम अस का बे? हव। कइसे बे, चिट्ठी भेजथस? हव। साले। ए, ले। साले तू। मोला काबर दगा में अरे रे। डारे रे मोर हव। ए, ले, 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 ले। साले, मैं तोला खड़ूस खर्रोघा तो नहीं दिखत? हव। ले, ले। साले, मोर गमछा तोड़ मारथे। हव। ए, नहीं, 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 नहीं। चुप रह बे। नहीं। साले भाग गे तेकर के, मारत ले मारत साले ला। लड़की पटाया, उसको घुमाया, लोगों ने मारा एक साला डोकरा, मोर आजी ला ले देतिस मार मार, मार के। मारा मुझको दौड़ा दौड़ा के मारा, नंगा करके छू छू के मारे। देख ला सारे डोकरा ला, चार ठन सूजी लगवाए बर लागिस, तइसने लागत हे। ए दादा, दादा, डॉक्टर करा जा हे। कूटत ले मारे हे सारा डोकरा। ए चिट्ठी के चक्कर में तो कुटाई हो गे रे। एतना कन तो ढेकना ला नहीं कुटाय, जत्ता कन डोकरा मोला कूट दिस। कहाँ कहाँ ले चिट्ठी भेजवा डारे हे। ए चिट्ठी के चक्कर अउ मोर हाथ के फ्रैक्चर। ए दाई, ए दादा, अबे। का हो गया यार? अभी शरीर में माछी बैठत हे, त अइसे लागत कि आदमी बैठ जात हवय। अइसे का? झन पूछ भाई, ये चिट्ठी के चक्कर में हो गे पिटाई रे। तोर ये हालत कइसे हो गे यार? का बतावं भाई, एक झन टूरा ला चिट्ठी देहे रहेंव मोर गर्लफ्रेंड ला, ओकर ददा जाके दे दिस। अउ मोर कर दिस कुटाई। सुरता के डोरी म फांस डारे मोला, हाय रे निर्मोही दया आवे नहीं तोला। जय जोहार संगवारी हो, आप मन जानत हे कि बहुत दिन से हमर चैनल में वीडियो नहीं डले रिहिस हे। एकर कारण भी आप मन ला हमन बताए रहेन कि हमर परीक्षा चलत रिहिस हे। ओकर बाद परीक्षा खत्म होए के बाद का हे, दूसरा टीम हमर पड़ोसी यूट्यूबर हे लॉटर फैक्ट्री के नाम से, वो हमन संग शूटिंग करे बर आए रिहिस हे। ओमा 15-20 दिन से हमन बिजी रहेन। ओकर बाद हमन पूरा खाली हो गए। अब आप मन बर हमन वीडियो लगातार लेके आबो, त हमन ला सपोर्ट बनाए रखा, सहयोग बनाए रखा, जेकर से हमन के उत्साह बढ़त रहे अउ आप मन बर हमन नया नया वीडियो लेकर आत रही। अगर आप मन हमर चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो तो दबा के सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिठ मिठ लागे मया के बानी, ओ मया के बानी, तोरो अंतस मा पीरा होथे का रानी।